एक दूजे के हुए निधि और यश। जी हाँ, एक दूजे के हुए निधि और यश। नमस्ते, प्रणाम। भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल में रउरा लोग के स्वागत बा। जी हाँ, रउरा लोग के बता देल चाहत हई कि भोजपुरी इंडस्ट्रीज के दूगो सितारा, पहला नाम यश कुमार और दूसर का नाम निधि झा लुलिया। हालांकि दोनों में से कोनो नाम परिचय के मोहताज नहीं खे। रउरा लोगिन दोनों व्यक्ति के भली भांति जान नहीं लोगिन, पहचाने नहीं लोगिन। रउरा लोगिन बहुत सारा प्यार आशीर्वाद दिले लोगिन। जी हाँ, ये लोगिन शादी के बंधन में बंध गइल बा। जी हाँ, शादी के बंधन में बंध गइल बा। हम खबर विस्तार से बताई, ओकरा से पहले रउरा लोग से एगो छोटा सा आग्रह करतानी कि रउरा लोगिन अगर अभी तक हमारा ये यूट्यूब चैनल यानी भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल के सब्सक्राइब नहीं कैले तो फटाफट सब्सक्राइब करी, बगल में बेल आइकन यानी घंटी के निशान के भी दबा दी। जी हाँ, रउरा लोग के बता देहल चाहत हई कि भोजपुरी इंडस्ट्रीज के दू सितारा निधि झा लुलिया और यश कुमार मिश्रा के शादी मुंबई स्थित एगो होटल में बिहारी रीति रिवाज के साथ 2 मई 2022 के संपन्न भइल। जी हाँ, ये शादी में निधि झा लुलिया और यश कुमार के दोनों तरफ के फैमिली साथे साथे मित्र साथी भी उपलब्ध रहे। अग्नि के साक्षी मान के दोनों जना 7 फेरा ले लखलो, 7 जन्म साथे जिए मरे के वादा कैलक लो। जी हाँ, रूरल के बता देहल चाहतनी। हालांकि यश मिश्रा के दूसर का शादी हवे, जबकि निधि झा लुलिया के यश मिश्रा के साथे पहला शादी है। जी हाँ, भोजपुरिया जहान। हालांकि ये लोग के अभी सोशल साइड पर ये लोग के फैन काफी बधाई दे रहल बा लोग, काफी शुभकामना दे रहल बा लोग नया जोड़ा के। जी हाँ, रउरा लोग भी बहुत सारा प्यार आशीर्वाद ये नया जोड़ा के दी, ताकि 7 जन्म तक ये नया जोड़ा ऐसे ही बनल रहो। जी हाँ, ऐसे ही ताजा तरीन खबर जाने सुने खातिर रउरा लोग हमारा ये यूट्यूब चैनल यानी भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल के भी बहुत सारा अपन प्यार आशीर्वाद दुलार दी। ढेर सारा लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब करी और अपना दोस्त यार में खूब दबा के शेयर करी, ताकि ताजा तरीन खबर रउरा लोग के बीच हम ऐसे ही लेके आवल करी। नमस्ते, प्रणाम।